मार पवई ए मौत तूं अण मुदाए तो आएं। मार पवई ए मौत तूं अण मुदाए तो आएं। घाई अहिड़ा घोट जिनजी वेल न हुई वञण जी। ज़िलो दादू तालको जो ही ॻोठ रजब लगारी वाही पांधी ऐं हींअर सऊदी अरब जी महबूब नगरी जो प्यारो भाउ इरफान लगारी पंहिंजे विछड़ी वियल भाउ मुर्तज़ा लगारी जी याद में लुड़क हारींदे पंहिंजा अहसास लिखे थो। राजा भाउ कई रिश्ता हूंदा आहिनि, कई प्यारा हूंदा आहिनि जेके जॾहिं वेंदा आहिनि तॾहिं जीउ झुरी पवंदो आहे। के यारी ऐं दोस्ती जा रिश्ता, के प्यार ऐं मोहबत जा रिश्ता, त के पंहिंजनि प्यारनि जा रिश्ता। मुंहिंजो प्यारो भाउ मुर्तज़ा लगारी जेको हिकु महबूब माण्हू हो, जेको खिलण मिलण वारो माण्हू हो, हुनखे सऊदी अरब में 8 खां 10 साल थिया हुआ। हू उते ड्राइविंग कंदो हो। आउं बि सऊदी अरब जी महबूब नगरीअ में पेट गुज़र ख़ातिर पंहिंजी ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़ारियां पियो। हू ड्राइविंग कंदो हो जिद्दे खां अलबा शहर, जिते संदसि कफ़ील वेंदा हुआ। हू अलबा शहर वियो हो ऐं रोज़ु मूंसां 11 बजे फ़ोन ते हाल अहिवाल कंदो हो, ॻाल्हाईंदो हो, कचहरियूं कंदो हो। हू खिलण मिलण वारो माण्हू पंहिंजे मुल्क पाकिस्तान, उते बि यारनि ऐं दोस्तनि सभिनी सां प्यार ऐं मोहबत सां पेश अचण वारो, मोहबतूं ॾियण वारो ओताकी मुड़ुसु हुयो। वरी जॾहिं सऊदी अरब में हुनखे 8 खां 10 साल थिया हुआ त उते जा माण्हू बि हुन सां बेइंतहा मोहबतूं कंदा हुआ। हू बिल्कुलु ठीकु ठाक हुयो, न का बीमारी हुयसि, न का ॻाल्हि। बसि अलाए छो असांखे का ख़बर बि न हुई त असांखां ज़िंदगीअ में ईअं ई जल्दी हू जुदायूं करे वेंदो। सच पुछी राजा भाउ, असांजो महबूब भाउ, असां सभिनी जो भर झलो हुयो, प्यारो हुयो। हुनखे का बि बीमारी न हुई। हू पहिरीं जिदे में कमु कंदो हो, पोइ संदसि कफ़ील जॾहिं वेंदा हुआ अलबाह त पोइ हू उते रहंदो हो। उते ईअं ई अचानक वक़्त खां अॻु 9 तारीख़ 6 महीनो 2022 हू ईअं ई अहिड़े पार हलियो वियो जितां को बि वापसि नाहे वरियो। बरसात जूं कणियूं हिन ख़ामोश रात आहे, यादूं ही अणगणियूं हिन ख़ामोश रात आहे। बरसात जूं कणियूं हिन ख़ामोश रात आहे, यादूं ही अणगणियूं हिन ख़ामोश रात आहे। सावण संदाई ॾींहड़ा तो बिन प्यारियूं रातियूं, कहिड़ियूं हिते वणियूं हिन ख़ामोश रात आहे। लुड़कनि कतारूं आहिनि नेणनि में दर्द छुलके, यादूं ज़हर बणियूं हिन ख़ामोश रात आहे। मामा शमन ब्रह्मणी अलबाह में संदसि हाल महरम हो। हू रोज़ हुन वटि वेंदो हो, चांहि पीअंदा हुआ, कचहरियूं कंदा हुआ। बसि हुनजे वञण खां पोइ मामा शमन बि नीर हारे रोई पियो त हाणे त सऊदी अरब में उहो मज़ो ई नाहे। ऐं ईअं ई पोइ जॾहिं उहा ॻाल्हि ॻोठ पहुती हुई त मुंहिंजा भाइर सभई, बाबा रजब लगारी, मुमताज़, एजाज़, मुख़्तियार, शाहनवाज़ ऐं अदा जो संदसि पुटु मुज़म्मिल लगारी, सभिनी वटि जॾहिं इहा ख़बर पहुती हुई तॾहिं ज़ारो क़तार रोई पिया हुआ। क़यामत जो मंज़र हुयो। बसि उन्हनि जे इसरार ते असां अदा खे पंहिंजे मुल्क पाकिस्तान पहुचायो। तुंहिंजे अचण जा आसरा बि विया हलिया, ॼण ॾेह मां सभु ॾीअड़ा बि विया हलिया। तुंहिंजे अचण जा आसरा बि विया हलिया, ॼण ॾेह मां सभु ॾीअड़ा बि विया हलिया। हाणे दुनिया आहे ॿुसी थी वई, हिन जीअ जा जोगीअड़ा बि विया हलिया। तुंहिंजो पतो कोई पियो नाहे अञा, मौसम मटी ऐं सीड़ा बि विया हलिया।
हाणे अकेलाई जीअं झोरे पई, गॾिजी गुज़ारियल ॾींहड़ा बि विया हलिया। सच पुछी राजा भाउ, प्यारे मुर्तज़ा लगारी जो विछोड़ो जीअं हज़ारें दिलियनि खे रुआरे विधो हो, हज़ारें अखियूं नीर वाहण ते मजबूर थी वयूं। सदसी यारहीं दोस्त फहद लगारी, यासीन लगारी ऐं असांजो सौट हाजी यूनस लगारी, रशीद लगारी, बाबा रजब लगारी, मुमताज़, अदा एजाज़, मुख्तियार शाहनवाज़ ऐं आउं आख़िरी नंढो भाउ इरफान। असां सभिनी घर भातियुनि जो जीउ झुरी पियो हो। असांजो महबूब भाउ, असांजो दिलरुबा भाउ, असांजी अखियुनि जो ठार, असांजे हीअं जो हार मुर्तज़ा लगारी जो असां खां परे हलियो वियो। त पोइ कहिड़ियूं ख़ुशियूं, कहिड़ियूं ईदूं। हाणे त ईद अचे पई, ईद त पंहिंजे प्यारनि सां हूंदी आहे। ऐं सच पुछी त हाणे त ईद अचण जी का बि ख़ुशी न आहे। उहे प्यारा जॾहिं ज़िंदगीअ मां साथ छॾे वञनि त पोइ तूं ई ॿुधा राजा भाउ, कहिड़ियूं ईदूं, कहिड़ियूं ख़ुशियूं। जॾहिं पंहिंजे प्यारनि जो साथ हूंदो आहे तॾहिं त हर ॾींहुं ईद जीअं लॻंदो आहे। पर जॾहिं उहे प्यारा ज़िंदगी मां हलिया वेंदा आहिनि त पोइ राजा भाउ ईदूं, ख़ुशियूं, मेला का बि अहमियत नथियूं रखनि। आउं बि अॻिए रमज़ान में सऊदी अरब में आयो हुउसि। असां ॿ भाइर हुयासीं। हिकु सौट हाजी यूनस लगारी, असां टई सऊदी अरब में पेट गुज़र ख़ातिर पंहिंजी ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़ारिया पे। अॼु सऊदी अरब जा उहे पड वीरान नज़र अचनि था, उहे रोड रस्ता वीरान नज़र अचनि था। उहो मामा शमन ब्रह्माणी उदास नज़र अचे थो, चवे थो हाणे त अलबाह में को बि मज़ो न आहे। हाणे त सऊदी अरब जूं उहे जायूं जिते असांजे महबूब भाउ मुर्तज़ा लगारीअ सां कचहरियूं थींदियूं हुयूं, कुर्ब वंडींदा हुआसीं, जिन जॻहियुनि ते वेही हुन भाउ सां फ़ोन ते हाल अहिवाल थींदा हुआ। सच पुछी राजा भाउ, हाणे त वीरानी वीरानी नज़र अचे थी। 9 तारीख़ 6 महीनो 2022 जो अभागो ॾींहुं जीअं असां खां असांजो प्यारो मुर्तज़ा लगारी खसे वरितो। मौत बरहक आहे, पर राजा भाउ के मौत घणनि खे मारे वेंदा आहिनि। ऐं सच पुछी त अदा जो विछोड़ो जीअं असां सभिनी खे हाल खां बेहाल बणाए छॾियो आहे। अॼु न ओताकुन में था तालब तंवारीन, अॼु न ओताकुन में था तालब तंवारीन, आदेसी उथी विया मड़ियूं मुंहुं मारीन, जे जीअ खे जियारीन से लाहौती लॾे विया। अॼु बाबा रजब लगारी, वाह मुमताज़ एजाज़, मुख्तियार शाहनवाज़, संदसि नंढड़ो मुज़म्मिल, दोस्त फहद, यासीन, सौट यूनस, रशीद लगारी। अॼु बि घर भाती जॾहिं वेंदा आहिनि त असांजो प्यारो मुर्तज़ा लगारी यादि ईंदो आहे त जी झुरी पवंदो आहे। बसि चवंदा आहिनि जेको ठिकिरे ठहियो आहे हिकु ॾींहुं ज़रूरु टुटंदो। शायदि असांजे प्यारे मुर्तज़ा जी ज़िंदगी जा ॾींहं एतिरा हुया। बसि धणी दर दुआ आहे त रब पाक असांजे प्यारे मुर्तज़ा लगारीअ खे जन्नतुल फिरदौस में जाइ अता फ़रमाए। असां सभिनी घर भातियुनि यारनि दोस्तनि खे रब पाक सब्र जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। तुंहिंजे शहर मां चूंडिजी माण्हू भलो